सीधे सीधे कही ना कि हमार शासन में रहे। हर पतों के अपने सास के शासन में रहे के पड़ेला, तोहरो रहे के पड़। बात ये बा कि रवा अगर 15 दिन हमरा शासन में रह गई ना तो हम रवा के चरण में गिर जाए। नमस्ते प्रणाम, आप सब देख रहल बानी भोजपुरी प्लस। तो आज जो ना ट्रेलर के हमने रिव्यू करे जा रहल बानी ओकर नाम बा सास बहू की पंचायत एंटरटेन रंगीला। यूट्यूब पर ई रिलीज भइल बा आज सुबह ही। जोना के डायरेक्टर बाड़े प्रवीण कुमार गुडरी जी और प्रोड्यूसर बाड़े विनय सिंह, प्रतीक सिंह जी। स्टार कास्ट में अंशुमन सिंह राजपूत, अपर्णा, रीना रानी, अनूप अरोड़ा और भी अनेकों कलाकार बाड़े। साथ में आप लोगों के बता दी कहानी बहुत ही मज़ेदार बा। फिल्म के कहानी बा एगो ऐसन परिवार के जहाँ पर सास बहू के बीच में नौका झोंकी होला। कोना खातिर ई नौका झोंकी होला कि जौन बहू रहेली उ सूट सलवार पहनेली तो गांव के लोग कहेला कि साड़ी ना पहनेली, सूट सलवार तौर पुतो पहनेली, बहुत सारा चीज़ ना मानेली। तो उ सब चीज़ पर जौन सास बहू अपना पुतोह से कहेली कि सब पुतोह अपना सास के हिसाब से रहेला तो तोरो हमरा हिसाब से रहे के पड़ी। लेकिन पुतोह पर एगो शर्त रख देवेली कि आप कुछ दिन हमरा हिसाब से रही, ओकरा बाद हम आपके हिसाब से रहब। तब सास भी शर्त मान लेवेली और सास पुतोह के हिसाब से रहे लागेली। पुतोह जौन बा उ सास से खूब जॉगिंग करवावेली, कसरत करवावेली, हेल्दी खाना खिलावेली, कोनो भी फालतू तेल वाला चीज़ ना खाए देवेली ताकि वो स्वस्थ रहे। लेकिन यही बीच जौन ओकर सास बा ओकर किडनी हो जाला फेल और ऑपरेशन थिएटर में किडनी के मांग होला। तो जौन पुतोह होली उ आपन किडनी सास के देवेली। लेकिन ई बात उ सास के ना बतावेली और जब सास ठीक होके आवेली तब उ शर्त याद दिलावेली कि हम कुछ दिन तो तोहर जैसन काम कर लेली, अब तू हमारा हिसाब से चलबू, हमारा हिसाब से काम करबू। तब पुतोह भी सारा काम ओकरा हिसाब से करे लागेली। लेकिन सास के ई तो पता ना रहेला कि पुतोह ही ओकरा किडनी देले बड़ी और उ कोनो भी अभी भारी काम लगभग 1 महीना ना कर सकेली। लेकिन सास ओकरा से हर उ भारी काम करवावेली जोना कारण ओकर बहुत ही ज़्यादा शरीर के नुकसान हो जाला और ओकर हॉस्पिटल में भर्ती कइल जाला, जहाँ पर ओकर पूरा परिवार ओके बतावेला कि तोहर पुतोहे तोरा के किडनी देले रहलस जोना से तोहर जान बचल। और एकरा बाद सास बहुत ज़्यादा पछतावेली और बहू के स्वस्थ होके खातिर प्रार्थना करेली, हर जगह पर माथा टेकेली, महामृत्युंजय मंत्र के जाप करवावेली, तब भी पुतोह ना बच पावेली। और इहे स्टोरी दिखावल गइल बा फिल्म में, जो कि आप लोगन के भरपूर पारिवारिक ड्रामा वाला ई फिल्म बा। सास बहू के पंचायत नाम भी सही रखल गइल बा, काहे से कि पूरा जोन ई कहानी बेस्ड बा उस सास और पुतोह के ऊपर ही बा। तो आप लोगन के अच्छा लागे देख के। अगर हमारी रिव्यू पसंद आयल बा तो वीडियो के लाइक करके शेयर कर दी। ऐसा ने भोजपुरी के पारिवारिक ट्रेलर सबके रिव्यू आप सब खातिर लेके आते रहे हम। और ये फिल्म भी बहुत जल्द टीवी में आप लोगन के देखे के मिली। तो इंतजार करम और जब यूट्यूब पर आई तब भी देख ले हम, कैसे कि ऐसा फिल्म की आप लोग सिनेमा हॉल में देखे तो जाली ना, तब ईटीवी और यूट्यूब पर ही आप लोगन के देखे के मिली। अगर अपडेट पसंद आयल बा तो लाइक करके शेयर जरूर कर दें। जय हिंद, जय भोजपुरी, प्रणाम।